हुक्का चिलिम रोजै आउन्या रेडियो महाकाली। सुणौ भायौ घरै बसी उपर घुणी हाली, उपर घुणी हाली। नबसौ ओ मेरा साथी विकृति अङाली, लगाउ आफ्नै भोटो चोलो फाट्या पनि टाली, फाट्या पनि टाली। तबै त हुक्का र चिलिम घर घरमा बाली, ओम प्रकाश ओझा आयो लौ फटक हाली, लौ फटक हाली। ओम प्रकाश ओझा आयो लौ फटक हाली, लौ फटक हाली। दिवालीकी सजियाका सहर झिल्ली मिल्ली, कोइ भन्या सहरकी गल्ली मदिरा खाइ टिल्ली। कोइ लाउना फाट्याकै लुगा, कोइ त नयाँ सिल्ली, दिवाली इज्जतकी होइजाउ, नहौ कैकी खिल्ली। बेफाल्तु सम्पत्ति नाश, नहौ छिल्ली बिल्ली, पछि होला तातो दुध, नै थुक्दी नै निल्ली। झर्री फर्री खुबै होली ठाउँ ठाउँका सहर, हुना त काजबार आया खुब हुन्छे रहड। केइ सिक्दु छ केइ सिकाउनु, ओर्र पर्र झानु, साथी संगी सबैसित निको नौली खानु। चम्किरह्यो सिसा जन सबै ठाउँकी सिटी, जन्म थलो रन्छ मेरा यिन आँखामा रिटी। हरियो पेलो रंग लगाई महल चम्कियाका, झन फुल्याका फूल भाडी पानी छम्कियाका। कसै ठौर रक्सीसित छन् कुकडा भुट्याका, ठौर ठौर आजभोल छन् पटौका फुट्याका। आउनी छ दिवाली भाडी एक फेर सालमाइ, कोइ भण्या बसिग्या आब जुवाकी खालमाइ। पैसा छन्या ठुल्की ठुल्की दाउ हान्ना जुवाकी, कोइ बेची जुवाका खाल तिलहरी सुवाकी। कोइ बेचन्ना बाक्रा पाठा जुवा खेल्लौ भणी, कोइ भकारी धान बेचन्ना पैसा रेल्लौ भणी। कोइ भण्या आफनी जोइका बेचन्ना गहना, कोइ भुल्याइ फकाइ लौन्या, कोइ खोसी लहना। भकारीका धान गया, खल्तीका पैसा ग्या, श्रीमतीका गहना ग्या, गोठका भैंसा ग्या। 4 दिनकी चाँदनी होली, फेरि काली रात, हाद्याकी अग्गास डिठ, जित्या पैसा खात। तापछा लागलो तम्रा पुरपुरामा घाम, सम्पत्ति खाइ दिन्न टिपी होला लल्लु राम। तबै त ओ मेरा भायौ जुवा खेल्लु होइन, जुवा खेली लाखपति कोइ भयाको छैन। हारला भयाको धन घरकी मौरुन्ना, जोडी घटाइ हार जित हात लागि सुन्ना। नफाल्नु जुवामा पैसा इज्जतको नाश, धन फाली इज्जत फाली होला बनबास, धन फाली इज्जत फाली होला बनबास। आदरणीय श्रोता मित्र, नमस्कार, नमस्कार रे नमस्कार। हुक्का चिलिम सुण्नैकिलाई रेडियो महाकाली एफएम कञ्चनपुर, नयाँ नेपाल एफएम दार्चुला, रेडियो मालिकार्जुन एफएम दार्चुला खोली बसेका सुदूरपश्चिमका लाखौं देउडा प्रेमी श्रोता मित्र, देश परदेशमी होइबर लगै हुक्का चिलिम सुण्नैकिलाई हाम्रो रेडियो स्टेशनको अनलाइन पेज खोली बसेका संसारैभरिका श्रोता मित्रका सँगसँगै तमलाई लगै स्वागत छ। 8:45 बजेसम्म आज लगै सँगै बसिबर साथ दिया भणी अनुरोध लगै छ। इज्जतको नाश होला बनबास शीर्षकमी अर्जुन सिंह साउद आँसुजीको रचना पढबर कार्यक्रमको देलो उगाड्या बैतडी शिखरपुर 4 सेलाका मित्र type city Saudi अरब बठे लेखराइथ्यो आफ्नो कोसेली। बहुत बहुत धन्यवाद अर्जुन सिंह साउद आँसुजीलाई। हुन लगै दुत्याकी बेला कैयौँ मान्स त ऐतिर पैतिर लगै वर्षैभरि जुवा खेल्ले बाला लगै हुनाहन्, तर भौत जसा मान्स दुत्याकी बेला बर्ती जुवा तासका धन्न लाग्दाहन्। जुवा तास खेलिबर एक रमाइलोकिलाई हमरा पैली बठे चलिआयाको चलन छ देउसी भैलो खेल्ल सकिन्छ, तर रमाइलोकिलाई भणिबरै लगै जो तास खेल्लाहन्, तैबठे सिको अद्दा अद्दाइ झनाहन्, तम रमाइलोको लागि भणिबर खेलन्छ, तमरा चेलाचेली, तमरा अडौसी पडौसी, तमरा साथीभाइन आफै नाना मान्स त एहे जुवा त खेल्लु पड्डे रैछ भन्ने सिप सिक्दान, तबैकिलाई भर्सकसम्म रमाइलोइकिलाई लगै भणिबर लगै जन खेल्दिया भणी अनुरोध छ। बरु आजभोल त गीत संगीत गाउनु पड्डे लगै आथिनन्, बजाउनु पड्डे लगै आथिनन्, क्यासेट बनाएका छन्, कम्प्युटर टिभीमी आएका छन्, एफएममी आएका छन्, तनै गीत बजाइबर तनैमी नाच्या लगै भयो सबै मौ परिवार मिलबर। तर आजभोल रमाइलोकिलाई भणिबर उल्टा उल्टा बाटातिर लागेले आफ त लाग्यो लाग्यो, आफ त रमाइलो भणी जान्नाउ, तर हमरा केटाकेटी त यो त हे परम्परै रैछ भणी सोच्चान। तबैकिलाई हमले केटाकेटीकिलाई भया लगै त्यो चिज बठे थोक्काइ दूरै बस्सु पड्डे अवस्था छ। दुत्या पर्वको मंगलमय शुभकामना सबै दिदी बहिनीलाई, सबै दाइ भाइनलाई। एकै फेर हम गीत सुणबर आनन्द लिनाउ, उत पिछाडि बाँकी कुरडी कान्नेरला बरु तै तासका रमाइलो है लगै एक गीत सँगसँगै नाचबर रमाइलो अर्या। तिहारमा तिम्रै हातको भाइटिका लाउने छु। मखमली उनी बस है बहिनी, म घर आउने छु। गाउँ सहरमा तिहारै आयो, आयो, आयो। यता मेरो मन साह्रै रमायो। गाउँ सहरमा तिहारै आयो, आयो। यता मेरो मन साह्रै रमायो। गाउँ सहरमा तिहारै आयो। यता मेरो मन साह्रै रमायो। ओहो, यता मेरो मन साह्रै रमायो। परदेशी दाजु घर फर्किउँदा म खुसी हुनेछु। बहिनीलाई सम्झी आउनु है दाजु, नआए रुनेछु। गाउँ सहरमा तिहारै आयो, आयो, आयो। यता मेरो मन साह्रै रमायो। गाउँ सहरमा तिहारै आयो, आयो। यता मेरो मन साह्रै रमायो। गाउँ सहरमा तिहारै आयो। यता मेरो मन साह्रै रमायो। हो, हो, यता मेरो मन साह्रै रमायो। काँक्राको अचार, ओखरको घाँजी, सेलरोटी खाएर यो तिहारमा नाचौँला सँगै देउसिरे गाएर। गाउँ सहरमा तिहारै आयो, आयो, आयो। देउसी भैलो खेल्नलाई मन लायो। गाउँ सहरमा तिहारै आयो, आयो। देउसी भैलो खेल्न। आदरणीय श्रोता मित्र, कति आनन्दको गीत थ्यो। नाच्चाकी त बाहारै सायद भइगयो हुने हो, नाच्या भएल। तमलाई म त नाच्चे बितार थ्यो, एकुलै पण्यो कण्णै कण्णै मात्रै जरुर हलाएको हो। बाँकी मित्रनका रचनातिर लाग्दा हो, पै कुरडी कानी अद्दाइ रौँला, गीत संगीततिर लगै लाग्दाइ रौँला। तिहारको शुभकामना शीर्षक राखबर दीर्घराज ओझाजीले लेखी पठाएको रचना छ। डोटी गिरी चौका खतेडाका मित्र, भीमदत्त नगरपालिका 2, उज्जलपुर उल्टाखाम, प्लट नम्बर 5, शिवटोल कञ्चनपुर बठे लेखिराइछ। ओल्क्या गयो सराद गया, दशैं पनि बाइगै, हेद्दा हेद्दाइ तिहारकी बेला पन आइगै। काग त्यार, कुकुरको त्यार, गाई गोरुको त्यार, छन्याले फुर्मासी गर, नछन्याले क्यार। धन्वन्तरी जयन्ती रे काग पूजा पहिला दिन, नरक चतुर्दशी पडी कुकुरको पूजा दिन। औँसीका दिन गाईको त्यार, लक्ष्मीजीको पूजा, पूजा गर्नु लक्ष्मीजीको राखिकन उजा। तैपछा गोवर्धन पूजा, बडबल्लको पूजा, छाप फुर्का माला लगाई बल्लकन सजा। आखिर दुत्याका दिन भाइ बैनाको त्यार, बैनी हुन्या टीका लाउना नहुन्याले क्यार। कोइ जान्छन् बैनीका घर, कोइ बैनी ताइ आउँछन्, तै त्यारमा सप्तरङ्गी टीका टालो लाउँछन्। वरिपरि तेलको घेरा, मखमली फूलमाला, ओखर फल मिठा रोटी, भाइलाई दिने चाला। यमुनाले यमराजलाई टीका लगायाको, यै बेला नमरुन् कोइलै भनी वर माग्याको। बैनीले दक्षिणा पाउन्या, भाइ पाउन्या आशिका, घर घर उमङ्ग हुन्छ गाउँटोला बासीका। यसा उमङ्गका बेला दुख नपडौ कसै, यिन हाम्रा ठूला हुन् पर्व दुत्या और दशैं। आफ्नी संस्कृति मथि राख्नु सबले गर्व, बातको बतगड बनाई नबिगाड्डु पर्व। देउसी खेल्लु, भैली खेल्लु, जुवा तास नखेल्लु, अर्थको अनर्थ गरी जाँड रक्सी नपेल्लु। यो त हो मिठाईको त्यार, खसी लै नढाल्लु, निको चलन बचाइ राख्नु, गट्टो चलन फाल्लु। देउसी भैलो परम्परा अन्सारको गाउनु, देउसी खेली माग्या पैसा निका काममा लाउनु। सेवा काम नगरी खाली खानाकी नमाग्दु, गट्टो बाटो छाडिकन निका बाटा लाग्दु। परम्परा जोगाइ राख्नु, बचाउनु संस्कृति, संस्कृतिको नाम बेची नल्याउनु विकृति। परिश्रमले धन कमाउनु, सेवाभावले धर्म, नछाड्डु कसैले पनि आफ्नो नित्य कर्म। घर आँगन सफा गरी दियो बत्ती बाल्लु, जतनी शक्ति छ आफ्नी उति कदम चाल्नु। देखासिखी आडम्बर कोइ पनि चाइदैन, सच्चा कर्म नभइकन खोज्याको पाइदैन। बल्याको दीपको ज्योति अन्धकार नासिन्छ, हृदय पवित्र भया पाप घर भाजन्छ। हृदय पवित्र भया पाप पर भाजन्छ। यो तिहार सबैखिलाई फुलिरौ फलिरौ, भाइबहिनीको भिट होइजाऊ, बिछोड जन हौ। गाउँवासी नगरवासी सारा सुदूरवासी, तिहारको सबैमा छ शुभकामनाको राशि। हुक्का चिलिम परिवार वक्ता श्रोताजनलाई मुरी मुरी शुभकामना एक एक गरी सबलाई। साहित्य संगमका साथै गजल परिवार सबैलाई शुभकामना मेरो यसै तार तार। सज्जन वृन्द भद्र महिला गण्यमान्य जन सबलाई मेरो शुभकामना छ एक एक गरिकन। लक्ष्मी माईको पूजा गरी मेवा मिठाई खाउँला, आजलाई अब बिदा माग्या अर्का दिन आउँला, आजलाई अब बिदा माग्या अर्का दिन आउँला। दीर्घराज ओझाजीको कोसेली थ्यो। डोटी गिरी चौका खतेडाका मित्र, भीमदत्त नगरपालिका 2, उज्जलपुर उल्टाखाम, प्लट नम्बर 5, शिवटोल कञ्चनपुर बठे लेखिराइ थ्यो। तिहारको शुभकामना शीर्षक राखबर बहुत बहुत धन्यवाद दीर्घराज ओझाजीलाई। कलावती जोशीजीको रचना छ, रिम आड बैतडीका मित्र, भीमदत्त नगरपालिका 2, कञ्चनपुर उल्टाखाम लक्ष्मी टोल बठे लेखिराइछ। दुत्या पर्व 2071 को शुभकामना शीर्षक राखबर। सुदूरमा आउन्या छ कि कारखाना कम्पनी, चिलिमकी चौतारीमा आइगयो मुइ पनि। मन बैरागी क्याकी हुन्छ पहर पहर, फूलकी झिलमिली होइगई गाउँघर सहर। उडन्या मौरीको जसो मन क्याकी डुल्लो हो, फूल पहिरन्या भाइ नभया फूल क्याकी फुल्लो हो। चिलिममा गीत दिए भायौ मनका कुरा साट, दिदी बैनी माला औणी हेर्दा तम्रा बाटा। सोर सोरा लकी चेली जौल्या धान कुट्टी, आश भायौ भाइटिकामा माग भायौ छुट्टी। परदेशी गिदारु भाइन भौती छ दयालु, परदेश हुनाले हौ कि भयाका मायालु। आश भायौ भाइटिकाकी जन गरौ लेट, परदेशीनलाई छुट्टी दिदे कम्पनीका सेठ। संस्कृतिले छाइयाको सुदूरको चाला, दशैंको जमरा निको भाइटिकाको माला। भिज्या धान बोक्दा बोक्दा कम्मर चस्कियो, अर्जुन भाइका गीत सुण्या यो मुटु झस्कियो। परदेश ख्याल गरी बस्या खाइहाल्या भोजन, दुःख पीडा केइ जन लागौ आँसु भाइ अर्जुन। धान कटाइ चलिरैछ भायौ यैम देश माल, यै साल नआया जति आया अर्ख साल। चिलिममा गीत दिन्या सबका चोखा छन् विचार, सप्तरंगी टीका सबका लागि झाउन निधार। 71 का भाइटिकामा कोइ जन पडौन फिका, मखमली फूलको माला पठाइदिउँला टीका। संस्कृति जन छुटौ यो हाम्रो चाहना, चिलिमका प्रेमी सबलाई छ शुभकामना, चिलिमका प्रेमी सबलाई छ शुभकामना। कलावती जोशीजीको रचना थ्यो, रिमाड बैतडीका मित्र, भीमदत्त नगरपालिका 2 कञ्चनपुर बठे लेखिराइ थ्यो आफ्नो कोसेली। बहुत बहुत धन्यवाद कलावती जोशीजीलाई, हुक्का चिलिमलाई सम्झिबर आफ्नो रचना पठाइदिया हुनाले। सरस्वती भाट धामीजीको रचना छ, दुत्या पर्वको शुभकामना भणिबर लेखिराइछ। ग्वानी गाविस 2 मिलमिली दार्चुलाका मित्र, भीमदत्त नगरपालिका 3 भासी कञ्चनपुर बठे रे आफ्ना उकु गाविस 8 थाला बन्थला माइततिरलाई लगै सम्झिराइछ। हजारी मखमली फुल्यो, बासमती लै झुल्यो, रस खोजी मौरी पन तै फूलमै डुल्यो। पुतली लै ठान्ठुस्काले एकान्तमै भुल्यो, भमरा भुनभुन गरी नाची नाची ढुल्यो। बाकरीका पाठा जसो मन पस्यो फुर्कन, देउसी भैलो घर आँगन आइगयो उधुर्कन। लिपी घसी बनायाको कठै रातो माटो, गोठ पाण झ्याल माल देउडी माईको बाटो। यम पञ्चकका हुन्ना रंगी पाँचै दिन, फुर्सद कसै नहुन्या कसो एकैछिन। कोइ हुन्ना पकाउनातिर, कोइ घर सजाउना, कोइ भुण्ना भैलीका गीत, कोइ बाजा बजाउना, कोइ भेट घाटका गफ, कोइ फुन्ना पाटका, गोरु बाछा सिंगार लगाई बनाउन्ना ठाटका। कौवा कुकुर गाई रे बल्ल पशु पंक्षी पन, पूजा गरी मनाउन्या त्यार निको झन। दुत्या दिन दाजुभाइका चानी लाउन्ना टिको, दिदी बैनी आशिष दिना खाना पन मिठो। दशैं पछा दुत्या आलो सुदूरको त्यार, यै त्यारले बढाइ राखौं भाइ बैनीको प्यार। भाइ बैनीको नाता रैझाउ जुगौं जुगसम्म, नछुटन्या माया रैझाउ मुटुभरि टम्म। विकृतिको नाश होइजाउ लक्ष्मीको हो बास, देशमाइ सुख शान्ति मिलौ सन्तुष्टिको सास। संविधान लेखिझाउ आब सम्झौता हो खास, नमिल्याका विषयलै मिली होइजाउ पास। लक्ष्मी माता सबका घर गरिदिया बास, मनका सुच्या हैलै झिक्क धन सम्पत्ति रास। सुदूरका संस्कृतिको काजबार गर्वको, सबजनालाई शुभकामना देवाली पर्वको, सबजनालाई शुभकामना देवाली पर्वको। सरस्वती भाट धामीजीको रचना थ्यो। ग्वानी गाविस 2 मिलमिली दार्चुलाका मित्र, भीमदत्त नगरपालिका 3 भासी कञ्चनपुर बठे लेखिराइथ्यो। दुत्या पर्वको शुभकामना शीर्षक राखबर बहुत बहुत धन्यवाद सरस्वती भाट धामीजीलाई। हुक्का चिलिमलाई शुभकामना सहितको कोसेली पठाइदिया हुनाले। गोरुबाच्छा सिंगाद लगाई भणी लेखिराइथ्यो त मनमी एकै फेर मेर लगै पुराना जमानाकी याद आइ। पैली पैली नाना छैया खुबै रहड माणन्थ्या गोरुबाच्छालाई लगै, खास गरिबर बल्लका चिट्टा लाउनैकीलाई बडा रहड हुन्थी। रे वन गोर्खी लैएबर पछा गोरु जज्या हेद्दा वन लैजान्थ्या, उज्या पै सबै आफ्ना आफ्ना चिट्टा धेकिन्थ्या, मेरा चिट्टा इसा, मेरा बल्लका चिट्टा इसा, बडा रहड लागन्थी। जैका कि भन्नान सिंग लगै बडा मिलेका हुन्थ्या, उइका चनामी त रामबाँसका फुर्का जति पनि निका लागन्थ्या, सेता टकटकाना बीचमी रंगीन, कोइ राता, कोइ रानी कलरका, कोइ कसाइ, कोइ कसाइ, बडा आनन्द लागन्थ्यो। तन दिन खास हुन्थ्या। अब आजभोलका दिन त अब तमले धेकेका छौ। पुष्पा जोशीजीको रचना छ, भीमदत्त नगरपालिका 15 गोब्रैया कञ्चनपुर बठे लेखिराइछ। ए हुक्का चिलिम कठै लैजान रैबार, 21 फूलकी माला सबलाई नमस्कार। 7 महिना पछाकी भिट सबै आराम छौ कि, लाखौं लाख शुभकामना चिलिमका मौकी। सुपको यो हुक्का चिलिम ठुली भया रैछ, छै बसन्त पार गरी सातमा गया रैछ। आइगयो तिहार पर्व सबलाई शुभकामना, सुख शान्ति अमन चयन पूरा हुन् चाहना। जै घर झिलिमिली धूपबत्ती बलली, उसै घर लक्ष्मी माता खुसीले आसली। शुभकामना लाखौं लाख परदेशका मित्र, काम गर्ने अवसर मिलौ आफ्नै देशभित्र। पोरका दिन चिठी सुण्या मुटु चोट लागि, चार गीत लेख्याको मैले दादा तम्रा लागि। ढुङ्गा रैछ कठै दादा तसो तम्रो मन, फुर्सद कमै छ मलाई नबिसर्या होइन। भावनाको नाता ठुलो भण्यार लेख्याको, मोबाइल बिगडी पर फोन नम्बर लेख्याको। फुर्सद कमै छ भणी तम आफै जान्ना छौ, मेरी माया मान्या भया फोन गरी हाल्ला छौ। सुन बनाउन्या सुनार थाइ सुन छ एकै रति, तराजुमा जोखौं दादा कैको माया कति। तेरो माया रतिभरि हेर त मेरो माया, मेरो घर आइज न होइ दादा मेरो भया। आउनौ भण्या वर्षौं वर्ष आउन्या कभै नाइ, म मान्नौ दादाकी सोराइ मेरा घर दाइ नै। क्याइ आउनो हो भाइ टीका मलाई रुवाउनाकी, औँसीकी रात हुन्छे कठै यिन दिन मुखी। कति लेखौं मनका कुरा म सक्दैन लेखी, हेर त मेरा आँखा आँसु म सक्दैन रोकी, हेर त मेरा आँखा आँसु म सक्दैन रोकी। पुष्पा जोशीजीको रचना थ्यो। भीमदत्त नगरपालिका 15 गोब्रैया कञ्चनपुर बठे लेखिराइथ्यो। बहुत बहुत धन्यवाद पुष्पा जोशीजीलाई, हुक्का चिलिमलाई सम्झिबर आफ्नो रचना पठाई सहयोग गरिदिया हुनाले। तमलगै आफ्ना मनमी लागेकी कुरडीकानी हुक्का चिलिमका ठेगानामी लेखबर पठाइ सकन्छ। अब त 7 घण्टा खुला बनबासाको पुल शीर्षकमी डोटी रत्न लोकबहादुर सिंह हतौकीजीले लेखी पठाएको रचना छ। सुडा 8 भासी कञ्चनपुर बठे लेखिराइछ। जयपृथ्वी नगरपालिका 11 माझेसेन बझाङका मित्र। गया दिनका भया कुडा जति भया भुल, सिमानामी जति सया जनताले सुल। आरामै नअरी बग्दा हौरा पानी मूल, अब त 7 घण्टा खुला बनबासाको पुल। चल्याको दुत्याको बेला हजारीका फूल, मखमलीका माला लाउन बाटाभरि हुल। हट्यारु हाट है आउना मनमी खुलदुल, निक्करी तरन सक्या बनबासाको पुल। चेकजाँच निकोइ हो अर्नु छन् जमाना यसा, हट्यारुलै क्या आन्दा हुन् घर खान्या बेसा। सुरक्षाको मतलबै तन राउँदैन राउँदा, लटीपटी कुम्लो बोकी तब दुःख पाउँदा। तनसँग पसिना भिजी गनायाका फाटा, नै त नखी तरिका हिँड्न्या नै त राउँदा बाटा। ताँगा बाला कोची काची ठगी ल्याउँदा लाटा, वाइमी पुग्दा बनबासाको पुल बन्द भई घाटा। छकालाई 3 बजे बटी गेट पारी कुरी, 1 घण्टा पुल खुल्या तर्नु कसी चुरी फुरी। मालसामान महँगो भौती महेन्द्र बजार, व्यापारीकी बाटो छैन झमेला हजार। पुल खुल्याकी एकै गाडी दोस्रो गया जाम छ, त्यो गाडी छिट्किदासम्म रोकी बस्न्या काम छ। पैदलवाला साइकलवाला मोटरसाइकल कोची, पुल खुल्याको हेरिरन्छ्या तरी झाउँला सोची। अब थोक्काइ हुन्या हौन ततिसम्म जाम, सुरक्षा निकाय पन अरिदिन्ना फाम। अभाव मालको अब थोक्काइ त हटला, बन्द व्यापार छटी चल्या महँगी घटला। नेपाल घुम्न्या विदेशीलै यैबाट चलन्ना, ठुला होटल झिलिमिली बिजुली बलन्ना। शुक्लाफाँटा घुम्न झान्ना बनबासाका गेट, निउतो दिन घुमाउन्यालै वाइँ अरन्ना भेट। वारीपारी नाना गाडी सस्ताइमी चलन्ना, बीचबाट हट्यारु अब थोक्काइ कम ढलन्ना। सुगाउन्याको मेखमरला खुवाउन्याकी चाल, बुझन्ना फुर्सद हौन लटीपटी माल। चट्टै पुग्यो झट्टो आयो पुल तरी खायो, अब त हौरीलै साइती भारतले रायो, अब त हौरीलै साइती भारतले रायो। अब त 7 घण्टा खुला बनबासाको पुल शीर्षकमी डोटीरत्न लोकबहादुर सिंह हतौकीजीको रचना थ्यो। सुडा 8 भासी कञ्चनपुर बठे लेखराइथ्यो जयपृथ्वी नगरपालिका 11 माझेसेन बझाङका मित्र। बहुत बहुत धन्यवाद डोटीरत्न लोकबहादुर सिंह हतौकीजीलाई। एकै फेर गीत सुन्नाउ, बाँकी कुरडीकानी आजि अल्ला, सँगै बसिबर साथ दिया। सुबदारको छोरो तीन तले घर छ, राखम्ला थपक्कै। तिहारमा देउसी र भैलो, पल्टनको जागिर शिरदेखि पाउसाँ, सुनलाउली छपक्कै। तिहारमा देउसी र भैलो, दसैँमा फुलटिका जमारा। तिहारमा देउसी र भैलो, दसैँमा फुलटिका जमारा। तिहारमा देउसी र भैलो, दसैँमा फुलटिका जमारा। दसैँमा फुलटिका जमारा। आदरणीय श्रोता मित्र, गीत भौतै लामो सुणाउन्या मन थ्यो, सँगसँगै तमलाई लगै नचाउन्या मन थ्यो, आफू लगै नाच्या मन थ्यो, तर कार्यक्रमको निर्धारित समय भौतै छोटो छ। तब ऐल यै गीतलाई यत्तिकै बजाउनाउ, बाँकी मित्रका रचनातिर लाग्दाउ। डोटीरत्न कोशराज बोहराजीले लेखी पठाएको रचना छ। चौणी गाविस चिपुर डडेलधुराका मित्र, भीमदत्त नगरपालिका 2, भासी आनन्द टोल कञ्चनपुर बठे। संवेदना शीर्षकमी लेखिराइछ आफ्नो कोसेली। चिट्ठी सुण्या दुःखद मैले शीर्ष गोदावरकी, हुन्याहार बलवान हुन्छे लीला उसै हरकी। दाइ बित्या भयाका रैछन् असौज 6 महिना, हम त भन्थ्या गीता यैन काँ गै दुवै बैना। भातृ शोक पड्या रैछ चिट्ठीथी वेदनाइ, क्यारी सक्दाओ हम सहायता दिनौ संवेदनाइ। क्या लागि हो दशा बैरी अल्पायुमै हिट्या, गोदावरीका दुःखद गीत आँखाइ मणि रिट्या। बुवा बठाई टुहुरा थ्या, आब दादी बठाई, बालबच्चा टुहुरा बनाई स्वर्ग गैछन् कठै। गोदावरकी दुश्मन रैछ यो 70 साल, मुली मान्स टिपी लैयो यो दुश्मन काल। दुःखद समाचार सुणी कैको मन रोइन, जन पडौ इसा दुःख दुखी जन हौ कोइन। भाइबैनीमै दाइ त मरा सबै रैछन् जेठाइ, गुराँसै रासढुङ्गा हाणाइ काल लैयो छट्टाइ। दुःखद बिलौना सुण्या दशैं दिवालीका, दुःखमै झिकदुःख सुण्या आगा घी हाल्याका। ईश्वरले पूर्ति अरुन धैर्य रे धारणा, शोकाकुल परिवारको दुःख निवारण। धैर्य धारण अद्दु विपत्तिका बेला, ईश्वरकी लीला हो बाबु सबुसैको खेल। हुन्याहार बलवान हुन्छे केइ अर्याइन टल्ली, विधिका विधानसित कसै किन चल्ली। आफू हैलै दुखी तक्या चित्त बुझाउनाकी, साहस दिनु घरालाइलै तम सम्झाउनाकी। ईश्वरले दुःख भुल्याउ हौ दुःखो सामना, शोकाकुल परिवारलाई धैर्यको कामना, शोकाकुल परिवारलाई धैर्यको कामना। डोटी रत्न कोशराज बोहराजीको रचना थ्यो। चौणी गाविस चिपुर डडेलधुराका मित्र, भीमदत्त नगरपालिका 2, भासी आनन्द टोल कञ्चनपुर बठे लेखिराइथ्यो। बहुत बहुत धन्यवाद डोटी रत्न कोशराज बोहराजीलाई। मानबहादुर बिष्टजीको रचना छ, लामिजाला 7 जोगबुढा डडेलधुराका मित्र, बेंगलोर भारत बठे। हजारी फुली है शीर्षकमी लेखिराइछ। दशैं गई जमरा बाइग्या हजारी फुली गई, सबै बाइग्या घरतिर मन पनि डुली गई। धान काटी चुट्यार भित्र पराल कुन्याइ लुटो, परदेशीका मनभित्र पलाउन्याइ छ भुटो। कसैकी जोत्ताकी धामधुम कोइ पन्याउना खेत, हम परदेशी गाउँघर सम्झी उडी झाना चेत। गौछाड्डाकी धमकुल अब सबैकी लागालाग, परदेशीकी त्यारै घर झानाकी भागाभाग। गौँ मरी शीत पडला हिमाल झुल्कला, हिउनका पहाडी दिन मुटुमा टल्कला। आइगया दुत्याको टीका बैनीका हातको, अभागी भ्यो टाटो पनि रोइरन्या आँतको। जन रोया बैनी जति परदेश भाइ हुन्या, अर्का साल माला लाउँला पीडा मुटु छुन्या। कोइ मिल्यैन छुट्टी पनि केइ थप्पे ऋण पनि, काजबारकी भेट नहुन्या नआया दिन पनि। केइ आउना हुन् काजबार परदेशी र्वाउनाकी, केइ लाग्दी हो सौराइ पनि आँसु भल खुवाउनाकी। उइनेर हजारी माला दिदी बैनी रुन्नी, जैका आछिन दाइभाइ घर धेरै निराश हुन्नी। नभया निराश कोइलै जन झडाया आँसु, जिउना रया भिट हुनोइछ पलाया नङ मासु। छोरा भई परदेश कुर्नु छोरी पराई घर, कर्तव्य पालना गर्नु किस्मतका भर। शुभकामना देवालीको भैलो देउसी खेली, कति रुनु परदेशीले आँसु ताल खेली। हुक्का चिलिम पलाइरयै परदेशीखी लागि, जिउना छना भेट भइरौँला दिन समय मागी। मंगलमय शुभकामना दुत्या तिहारको, खुसी दिन सबैकी मालौ टीका निधारको। यति भनी बिदा माग्छु शुभ दीपावली, मिठी भयै सबै त्यार जन भयै खल्ली। आशिष मिलौ दिबैनीको दक्षिणा भैयाको, भिट होइजाउ धित मरिजाउ सम्झना रैयाँको, भिट होइजाउ धित मरिजाउ सम्झना रैयाँको। मानबहादुर बिष्टजीको रचना थ्यो। लामिजाला 7 जोगबुढा डडेलधुराका मित्र बेंगलोर भारतबठे आफ्नो कोसेली पठाइरहेथ्यो। हजारी फुली है शीर्षकमी। हुन लगै हजारीका फूल फुलिबर जसाब पेली पट्ट होइरैछ। भौतै निको रमाइलो माहौल छ। अचेल आजभोल कज्जे कज्जे केटाकेटीन लै भैली रे भणिबर लगै आउनान त झेक मन अझ हर्काइलो हुन्छ। निकै छ माहौल। सरकार लगै मन्नाइ 2 घण्टा और खेल लाउ भणिबर लगै भण्यो। हुन त आजि लगै 9 बजे लगै कमै हो, हुन त पै लगै जज्जेसम्म खेल लगै खेल्ल पाउने अधिकार हो। हुन त इसा संस्कृतिका ठाउँमी लगै सरकारले पाबन्दी लाउन लाग्यो अथवा सरकारबठे इत्ति बजेसम्म भैलो खेल, इत्ति बजे खाना खा, इत्ति बजे उठ, इत्ति बजे सिय भणेल पै कस्याँ होलो। जति बजे खेल्लान खेलन दिनु पड्यो, कोही गलत अद्दान भने पिछाडि उनलाई जेल हाल्नु पड्यो, नेला हाल्नु पड्यो। बाँकी कुरडीकानी अद्दाइ रौँला। अहिले कार्यक्रमको समय बिल्कुलै सकियो। लौ पै हाँ, नमस्कार।